ओनिया दुकानवा पर खाड़ रही ओनिया तले हो जावा दुकान लौकता दुकान बा लौकता हो जावा वैसे दुकान बा एगो तो खड़ा रही तो वैसे मिठाई के दुकान बा बड़ा बढ़िया बढ़िया करियावा रसगुल्ला ना होला लेमचा बेचत रहे तले दुगो अइले स पहले ही से प्लान बनैले रहन स कि अरे पैसा नइखे तो खाइल कैसे जाई तो कहलन से एगो काम कर हमनी के पारा पारी दुकानवा पर जाइल जाओ आ ते कही मत कि हम चिन्हत तनी चाहे साथे बनी जा गइले स जा कहता ए रसगुल्ला कैसे बा तो कहलस कि से 20 रुपया के एगो कहलस ठीक बा 2 गो ले लस रसगुल्ला बा तो खात रहे तो उहो पहुँचल दूसर का कहते वो काम कर 2 गो रसगुल्ला हमरो के दे दी उहो 2 गो रसगुल्ला ले लेलस आ खाए लगल सब तो खैला के बाद पहिलका खा लस गइल कहता पैसा फेर हमार तो दुकानदारवा कहता पैसा तू देला है कहाँ कहता देनी है ना 50 गो 10 गो हमार फेर तो एमे झगड़ा हो गई कहता नइखा देले कहता हम देले बानी तले हौ जो दूसर का बैठल है कहता देखिए तू लोग खाली लड़ते रह हमार पैसा तू भुला जी सब जो देले बानी दुकानदार वो सोचता कि मान लो हमरा जो एगो गलती हो सकेला और दू गलती तो नहीं हो सकत तो कहता ना घबरा मत तहार हमारी याद बा हाँ तो ठीक बा उन्हें से फिर खा पी के हो आइल कहता वो काम कर काहे खातिर लड़त रह लोग तो कहता कि पैसा हम देले बानी यही कहता कि नहीं खन देले कहता अच्छा कहता बताओ कि हम पैसा ना देले रहती तो पैसा हम लेवे खातिर अइती कि हम अपन खा के धीरे से भाग जैती तो लेके पैसा भुला गइल बाड़े तो उ कहता अच्छा घबरा मत लड़े का बा जौन से 100 रुपया बनू हमार वही में से करो काट लो कहाँ घर है तो कहता फलना जगह तो दे दिए हमरा के चाहे ले आके इनके के दे दिए कहता कि हाँ ये ठीक बा तो पेन झूठाऊ के ओकरो पैसा ओकरो रसगुल्ला के 40 रुपया कट रही अपनो 40 होगा 20 रुपया दुकानदारों से ले लस आ खा के अपन चल गए सब हम दुकानदार वो बैठ के सोचता कि हाथना हम भुलाता नहीं ई कैसे हो गई हम भुला जाता नहीं देख लेनी वीडियो सुन ली बहुत बढ़िया वीडियो बनेले बनी देखी वीडियो।